याजरिया यहोवा देवेर आंकीमा नियतदार वेन चालो। याजरियाने उज्जिया कन कचे, ई आचो राज। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, हापण गोजुको कार्यक्रमेमा एलीशार हडकाने लागो जुको मर्दा कतो मरगो जुको आदमी बंचगो कन दिटेचा। एलीशा मरगो जेर पच सदा अच्चम कळान किदो। एलीशा इस्राएल जातेने एक जोरेरो गडकिला वेताणी छे। एलीशा मोटो भक्तिदार, दियात्रा आत्मान पायो जुको भक्तिदार एलीशा। एलीशा हिम्मतदार। हजाएल इस्राएलेन कतराईको भावटी घालो। लपण यहोवा देव ओर करारेर वडिती उंदेर उंप्रे दया दिकाळो। हजाएलेर पच्चे बेन्हदाद राज वो। यहोयाजुर बेटा यहोयाशु ई गमालिदु जुको शारेवने फरहाटु वर्षाम फेरलिदो। यहोयाशु बेन्हदादुन 3 हप्ता जीतो। अब 14मो हंसेमारी खबरेवने आचो सामळो। इस्राएल यूदा राजीवमा थोड़सेक आच राज छे, थोड़सेक मांद खराब राज सदा छे। 16मो हंसे लगु ए राजूर नाम से भेळभाळ रचे। अमज्या राज वेन 29 वरस राजेर नायकी किदो। यहोवा देवेर आंकीमा नियतेती रो। लपण दावीद किदुजुको कामीवुने ई किदो कोनी। दावीदेर आच प्रमाणमेने ई चालो कोनी। इस्राएल यूदा राज्यमेर वच्चे व्यार चालतो छे। अमज्यार उंपर इस्राएलेर जन कुट्रा किदे जना ऊ लाकीश शारेन धासन डगरगो। ऊ धासन डगरगो तोई वन मारना कन घोड़ेर उंपरे ओर मर्दान मेलेन यरूशलेमेन लान दावीदेर शारेमा वन मसाण किदे। जना यूदा जन से अजर्याने अभिषेक किदे। जना वने 16 वरस अजर्या एलातु कन कजुको स्यारने आचो भंदायो। फरनहाटो ओ शारने यूदा वाळेन हवाल किदो। जना दीमो यरोबाम इस्राएलेन राज वो। यूदा राज छजोको यहोशार बेटा अमज्यार नायकीमा 15 वरस इस्राएलुने राज वो जोको यहोयाशुर बेटा यरोबाम शोमरोनुमा 41 वरस ई राज्यम किदो। ईज दीमो यरोबाम ई इस्राएल सरिहद्दुन सेने ओर साम फेरलिदो। योना कन कजुको भक्तिदार कोजू ई चालो। ई योना कुण केलेरो छो? अमिताईर बेटा, ई देवेर सेवक, मोटो भक्तिदार। जुनो करार ग्रंथेमा योनार ग्रंथ नानकीज, लपण ई कांईको नानक्या भक्तिदार कोनी। योना इस्राएल जातेन आचो छजोको भक्तिदार। ए योनार कारणे येसु प्रभु सदा नवो करारेमा केमलो छे। येसुर म्वातेने वहाटो उटेने योनार ग्रंथ ढैंसी छे। दीमो यरोबाम मरगो जना जकरिया राज वो। दीमो यरोबामेर वडिती इस्राएलेन देव आशीष दिनो। जकरिया दीमो यरोबामेरो बेटा वेताणी छे। अब सामळो 15मो हंसेमारी खबरेवने। इस्राएल राज छजोको यरोबामेर नायकीमा कतो 23 वर्षेमा यूदा राज छजोको अमज्यार बेटा अजरिया राज वेन नायकी किदो जना वन 16 वरस रे। ई 52 वरस राजेर नई रेताणी राजेरो नायकी किदो। एर याडी यरूशलेम छजोको यकोलिया। ई अजरिया यहोवा देवेर आंकीमा नियतदार वेन चालो। ई अजरियाने उज्जिया कन कचे। ई आचो राज, लपण ई राज करेर छिनिगो एक कामेन किदो। ऊ कांई कतो पुजारीर बदल ऊज पुजारी वेन छजुन चालो। जेर वासुज वन कोढ़ रोग आयो। दीमो दिन वृत्तांतम 26मो हस्सो 15मो हारी। ई मन्नेमा गर्रा करन खराब वेगो। बलिपीठमेर उंप्रे धपकार देने यहोवा देवेर देवळेमा जान यहोवा देवेर उंप्रे मारला बड़ो। हनु किदो जना पुजारी सदा वन दलकारे, लपण उज्जिया वात मानो कोनी। ऊज धपकार देर विसरावने हातेमा पकड़लेन जान भारी रीसेती भरान पुजारीर उंप्रे रीस किदो। कनावतो हनु किदो को जनाज ओर तपाळेर उंप्रे कोढ़ रोग पैदा वो। ई उज्जिया ऊ मरो जे लगु कोढ़ रोगेती रे, ई एक नाळी घरेमा रे। जना यशया कतराई को दुख पड़ो। इस्राएल राज्यमा यहूर जातेमा आखरीरो ई जकरिया। ई राज वेन आयो जना 6 मीनामाज शल्लुमुर हातेमा हत्या वो। शल्लुम कन कजुको आदमी एकज एक मीना राज वेन राजेर नायकीन किदो। ओर पचे एन सदा उज्जको मारनाको। एन मारनाको जेर नाम मेनाहिम। ई 10 वरस राजेरो नायके किदो, ई भारी खराब राज अशूर राज छ जको पूलु इस्राएलेर उंप्र व्यार करेन आयो जना मेनाहेम वोन कतराईको लंचम दिनो। जना अशूर राज वो लंचमेन लेन डगरगो। इस्राएल जातेने वंदारेर घड़ी वो। जना वोर बदले वोर बेटा पेकाहिया राज वो। ई 2 वरस राजेर नायकी किदो। ई मांदो राज पेकहु कन कजुको कुट्रा करेन पेकाहियान मारनाको। पेकहु राज राज्यम कर्रो जना अशूर राज आन इस्राएलेन सेन पकड़लिदो। नप्ताली मलके सारीने पकड़लिदो। हनु पकड़लेन वोतर जको सेने अशूर मलकेन लेन डगरगो। जना योताम राज वो। ई 16 वरस राजेर नायकी किदो। एर याडीर नाम सादोकुर बेटी छ जको यरूशा। योताम आचो राज, यहोवा देवेर आंकीमा नियतित रेन चालो। वोर बाप छ जको उज्जियार नई चालो। हनु चालो तोई उज्जी भोगण देरो, धपकार देरो चालतो छे। ई राज देवळेर दरवाजान भंदायो। ई राज एवडी देवेमा छजुन रेन ओडी मूर्तेर पूजाने घणो किदो। हनु मूर्तेर पूजाने घणो करेलारे सारी जात दूसर मलकेर हेटे दास्यार नई बंचेर गति आयो। दूसर मलकेमा बंदी वेगे। मूर्तेर पूजा कत्तो, मूर्तेने धोकेवाळ कत्तो, देवेन खातर छेनी, खातर रेनी। देवेर जागे परे मूर्तेन रकाडेरो मोटो पाप वेताणी छे। मूर्तेरो पूजा देवेन कोनी, उ देवेरो कोनी, उ भूतेरो पूजा वेन छे। अब सेवेन आवो दिमो राजेवर ग्रंथ 16मो हासेमा। भाईबंदो, जूनो करारेमा छ जको चरित्रार से खबरे, कतो इतिहासेरी खबरे, ये दाड़ूमा बंचर जको हापणेने अक्कल आयेर वासुज देवेर ग्रंथेमा आचो लकान समळारो छे। आहाज राज नायकी करेन सरू किदो जना 20 वरस रे। यरूशलेमेमा रेन 16 वरस राजेर नायकीन किदो। वर वडबुड़ेरो छ जको दावीदेर नई ई राज यहोवा देवेर आंकीमा नियतिती रेन चालो कोनी जूं इस्राएल राजेवर नई चालो। पेकहु 20 वरस राजेर नायकी करेन वोर पच्चा हत्या वो। पेकहुर नायकीमाज 17मो वर्षेमा आहाज यूदा राज्यमेन नायकी करेरो सरू किदो। आहाज आचो राज कोनी, वो खराब मांदो काम किदो। वोर बेटाने अंगारेमा कन लंगायो। हर एक झाड़े हेटे बलि देरो, धपकार देरो देतो आयो। ई आहाज परल देवताउन सदा भोगण दिनो। आत्मार वडिती कांई छेनी जूं वेगो। दूसर राजेवर हातेमा जीतन आयो कोनी जूं हटगो। यशायाह ग्रंथ 7मो हासेमा छ जको प्रवचन वाते हनु चालगो। एज वक्ते परे येसु क्रिस्तु कुंवार छ्वारीन पैदा होवच कन प्रवचन केन छे। ई प्रवचन अहज्यान केन छे। लपण अहज्या सांभळो कोनी। यशायाह भक्तिदार आहाजुन सवाल किदो, जना आहाज राज अशूर वाळेन मद्दतेन कुंतो। उत्तर राज्यम परल आदमीर हातेमा बंदी वेगो, ओसे खाणामा डगरगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यूदुल कत्तो इस्राएल कन अरत, ये 12 गोत्रेमेने भेळताणी यूदुल कन कज्जको नाम आयो। आहाज राज यहोवा देवेर देवळेमा छ जको, राजेर नगरीमा छ जको सोनो रूपेन सेने लेलेन जान अशूर राजेन देमलो। देमलताणी वोती को, म तार सेवक छूं, म तार बेटा सरीको, जेरवासुज तू आन मार उंप्रा आरे जको सीरिया राजेर हाते मांयती, इस्राएल राजेर हाते मांयती मन रक कन अशूर राजेन खबर केमलो। हनु ई अशूर राजेन लंचम देरो छे। जना अशूर राज आहाजुन मदत करेन आन दमस्कुन सदा घेरन पकड़लिदो। आहाज राज अशूर राजेन भळेन दमस्कुन आन दमस्कुमा छ जको एक बलिपीठमेन दिटो। देखताणी ओर नमूना कुकन छको देकेर वासु ऊरिया कन कजको पुजारीन मेलो। ये बलिपीठमेर नैज रजुन देवळेमा एक बलिपीठमेन भंदायो। यहनु कर्रो तोई प्रवचन वाते जन्नार जनाज आवती रे। लपण देवेर प्रवचन वातेउने खातर किदो कोनी। उजी देवळे ढें रजको थोड़सेक विसरावने हेटो उंपर किदो। ओर खातर आवजुन चालो। हनु चालन जीवरो जको देवेर देवळेने अपवित्र किदो। परल देव देवताउर चालेना चालताणी देवेन रीस वटाडो। हनु देवेन रीस वटाडन देवेर रीसेन व्यारी वो। ई आदमी एक अशूर राजेर वडिती देवळेन अपवित्र किदो। आखरी प्रे ई मरजान मसाण वेगो। एन दावीदेर शारीमा मसाण किदे। एर पचे एरो बेटा हिजकिया राज वो। आहाज राज देवळेमा छ जको आचो सुरतेने सणगारने खराब करन दुष्टुड वेगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, जूनो करारे मा छ जको वातेउने आचो कान टेकन सांभळो। देवेर वातेमा नवन बंचेवाळेने कतराईको जीत छे, ऊ आंग बढन आवछे। अहाबु सरीको राजेर पेटेमा हिजकिय्या सरीको आचो आदमी, आचो बेटा पैदा हुईरो कन कजको सासीज कतराईको विचित्र वेन छ जको खबर। ई सासीज देवेर कृपाज कन केरो तपेनी। देवेर जन देवेर वातेमा रे कोनी, देवेर वातेन माने कोनी, दूसर देव देवताउर पूजामा डगरगे, परला आदमीर चालेन चाले, सासो असली देव छ जको उंदेन रको जको देवेन छेटी किदे, जनाज उंदेर जीवनेमा भावटीन खेवे। अब सांभळो, दिमो राजेउर ग्रंथ 17मो हासेमा छ जको खबरेउने। ए हासेमा इस्राएल जात सारी अश्शूर राजेर हातेमा डगरगो, उंदेन दासिया वेगे, उंदेन बंदी वेगे। दक्षिणेमने आहाज राज राज्यम कर्रो जना इस्राएलने होशिया राज वेन नायकी किदो। ई सदा यहोवा देवेर आंकीमा खराब कामज किदो। ई 9 वरस राजेरो नायकी किदो। अश्शूर राज व्यार करन आयो जना होशिया वोने दासिया वेन वोने तासली भांदेवाळो वेगो। ई इजिप्टुरो राज छ जको सो कजेर ढैं आदमीन मेलेन वो वरसाय वरस देरो जको तासील अश्शूर राजेन दिनो कोनी जना अश्शूर राज होशियार कुटरान मालम करलेन वोन सांकळेती भंदान खाणामा रकाडो। ई अश्शूर राज सारी मलकेर उंपरे शोमरोनुर उंपरा आन 3 वरस शोमरोन घेरन रकाडो। अत हापणेने अश्शूर राज छ जको शल्मानेसर कन कजको आदमी वळकाणी वेरो छे। ई उत्तर राज्यमेन पकड़ लिदो। पकड़लेन उंदे ढैंती तासली वसूल किदो। होशिया ओती नाळी वेन कीड़ किदो कन मालम करलेन आन समरयान घेर लिदो, समरयान पकड़ लिदो। ए समरया शारेने अहाबुर बाप ओम्री भंदायो। अहाब राज ओते राजेर बंगलान सदा भंदायो। ए शारेर उंपरे अश्शूर राज व्यार करन आयो। अश्शूर राज शोमरोन घेरन पकड़ लिदो। इस्राएल सेने अश्शूर मलकेने दास्यारने रेने पकड़लेन डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, इस्राएलेर 10 गोत्रेमे खोगी कोनी, देवे ढैंती तपदाणी खराब वेगी, छीदम वेगी, जेर वासुज याकोब हनु उतरम लकरो छे। याकोब पत्रिका 1मो हासो 1मो हारीमा, देवेर अन प्रभु छ जे येसु क्रिस्तुर बाया छु जे याकोब जग सारीमा भड़कगे जको देवेर जनन कुशल कन केन लकेरो कन सरू कर्रो छे। अश्शूर मलकेने दास्या वेन गे जको तपगे जको कोनी। याकोब पत्रिका 1मो हासो 1मो हारीमा याकोब हनु उतरम लकरो छे। देवेर अन प्रभु छ जे येसु क्रिस्तुर बाया छु जको याकोब जग सारीमा भड़कगे जको देवेर जनन कुशल कन केन लकेरो कन सरू कर्रो छे। अश्शूर मलकेने दास्या वेन गे जको तपगे जको कोनी। यूदुल फरहाटो उंदेर मलकेन आये जना 12 गोत्रे मांयती थोड़ोसेकेज आये, कतराईको लाकूस आदमी गे। लपण पालिस्तीनाने फरहाटो आयो जको 65,000 आदमीज। इस्राएल्युल इजिप्ट मलके मांयती फरो राजेर जोरे हेटेती छोड़ायो जको उंदेर देव छ जको यहोवा देवेर आंकीमा पाप करन दूसर देव देवताउने धोकताणी यहोवा देव भड़कायो जको जनुर आचारेमने चालते छे। देव इंदुर उंपरे कतराईको प्रेम दिकाळो। इस्राएल राज्यम सारी आंगे एकज वेकेन रे। कनावतो ई राज्यम इस्राएल कन यूदा कन दीवड़ी चिरागो को जनाती देव 200 वरस दलकारतो आयो। मा ढैं आओ कन, मार वातेमा रो कन, देव कतराईको मोटो प्रेमाती बलायो, लपण वो हाटो आय कोनी, जना देव उंदेन छिदम छादम किदो। इस्राएल वाळ उंदेर देव छ जको यहोवा देवेती घणम वेगे, घणम वेन, उंदेर से जागे परे बलिपीठमेन भांदलेन, हर एक हर्रो कचन छ जको झाड़ेउर हेटे मूर्तिउन हुब्र काढलेन धोकेरो, धपकार देरो, खराब काम करते यहोवा देवेन रीस सुटाडन करेर छेनी कन देव केन कोको उंदेनज करन उंदेन पूजा करते छे। देव परल जातिउने उंदे ढैंती भड़का दिनो, उंदेर खराब काम मूर्तिर पूजा करेर छेनी कन आचो कळान को। लपण ये जन उज्जी खराब काम करते आये। ये खराब काम करते र जना देव अश्शूर राजेने इंदुर उंपर लायो। अश्शूर आन इंदुन सेन जीतन सेन पकड़लेन डगरगो। देव ओर भक्तिदारेन मेलो तोई वात माने कोनी जूं, देवेर वातेन कान किदे कोनी जूं डगरगे। अहिया, एलिया, मीकया, एलीशा, योना, आमोस, होशिया हनु कतराईको भक्तिदारेने देव मेलताणी ओर जन छ जको इस्राएल जातेन रकेर वासु कतराईको नियतेर बोधा किदो करायो। दक्षिण राज्यमने शमया, योवेल, यशया, मीका कनक जको भक्तिदारुन मेलो। ओर पचे नहूम, हबकुक, जपन्या, यिर्मया कनक जको भक्तिदारेन सदा लायो। जन देवे ढै हाटो आवणो कन, न तो सजा तपेनी कन कतराईको बोधा करायो देव। हनु देव भक्तिदारेर तरपेती वाते किदो तोई, वो देवेर वातेने खातर किदे कोनी जूं हाटो मरला बड़े। हनु देवेर वातेने माने कोनी जेर वासुज दूसर राजेर हातीमा दास्या वेगे, बंदी वेगे, आखरी प्रे खाणामा रेर वकत आई। यूदा राज्यमे वाळ सदा यहोवा देवेर हकमेने माने कोनी जूं छोड़ देन इस्राएल वाळेर नै चाले। जना देव उंदिन सेना छेटी करन भावटी घाले वाळेर हातेमा हवाल किदो। कना वतो राज्यम दीवड़ी वेगो को, दीवड़ी चिरागो को। जना यरोबाम इस्राएल वाळेन राज वेन इस्राएल वाळेन सेने उज्जी खरापेमा पापेमा चलायो। जन से यहोवा देवेन धोकन जूं देवेर उंप्रे हाटो मारला बड़ जूं करन जन से भारी पाप करेने यरोबाम कारण वो। देव भड़का दिनो जना इस्राएल्युल उंदेर तन्नेर मलके मांयती अश्शूर मलके वाळेन दास्या वेगे, बंदी वेगे। अश्शूर मलके वाळ इस्राएलने पकड़लेन डगरगे। जना दूसर आदमी आन समरयमा निवास किदे। समरयमा आये जको ये दूसर भेळबाळ जातेर वच देव संकोस आउन मेलो। जना वोई खबर अश्शूर राजेती के। जना अश्शूर राज उंदेर वच एक पुजारीन मेलताणी वो मलकेर आचो चालेन सिका कन हक दिनो। बेतेल गामेमा एक पुजारी छे। ई पुजारी यहोवा देवे डरेमा रजको, ई आचो हेवाने अकलेन उंदेन सिकायो। लपण थोड़ासेक जन उंदेर कास देव देवताउन मेलेताणी पूजा करते आये। हनु इस्राएल जात छिदम छादम वेगो, 10 गोत्रमे छिदम वेगी। देवेर वातेने माने कोनी जको आदमी वतो काई, मलक वतो काई, वो काटो हुबरे नी। देवेर वातेने इस्राएल्युल माने कोनी जेर वासुज ये दास्या वेगे, बंदी वेगे, खाणामा गे, मूर्तेर पूजा करेर छेनी कन देव अगडियाती आदमीउन केतो आयो तोई, आदमी देवेर वातेने खातर किदो कोनी जूं मूर्तिनज ढै वेतो धोकतो आयो। मूर्तेर पूजा देवेन खातर छेनी जको, मूर्तेर पूजामा खराब बेपार छे, ओमा सत छेनी। सत, वाट, जीवन छ जको येसु प्रभु एकलोज, ऊज तोने बंचाड़ेवाळो, पाळेवाळो, खोराकी घालेवाळो, हरो भरो रकाड़ेवाळो, ज्ञान अक्कल देवाळो। ज्ञान अक्कल से सदा येसु देवेमा विंटान छे। हनु छ जको देवेने आजेर दाड़े लगु उज्जी कुणी तमामा प्रभु कन देव कन मानलेताणी ओर भक्तिमा चालरे कोनी वत्तो, आजेर दाड़ो तोई तमार आचो सोचेती सोच करो। येसुज सासो असली देव कन मालम करलेताणी ओर भक्तिमा चालू करो। कतराईको भाईबंद येसु प्रभुरी वाते उन सामळरे छे, उन विश्वास कररे छे, येसु प्रभु देरो जको भरपूर आशीषेन पारे छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, तार जीवनेमा मन ढैंग करेवाळो, मन आदलेवाळो, मार साई वेवाळो कुणी छेनी कन हाईती छे के? केनी केजानी जको बोजा आपती तारीमा छ के? हनु वतो आजेर दाड़ोज ये वक्ते प्रे तार हर एक बोजाने, हर एक आपतीने, हर एक दुखेने सामळताणी जवाब देवाळो, तार साई वेवाळो येसुन मालम कर। इस्राएल्युल देवेर वातेने माने कोनी जूं, देवेर हकमेने कान किदे कोनी जूं, लांगन डगरगे जेर वासुज देव उंदेने परला आदमीर हातेमा हवाल किदो, परला आदमीर हातेमा दास्या वेगे, बंदी वेगे। हनु हापण सदा देवेर वातेने न सामळा जूं, न माना जूं रांतो, हापण सदा कतराईको भावटीमा वेलामा रेर वकत छे। जेर वासुज हर एक भावटी मांयती छोड़ायवाळो प्रभुने देव कन मानलेन ओर भरपूर आशीषेन पाओ कन प्रेमाती मालम कररो छूं। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटी बेटाने, तमार हर एक काम काजेमा प्रभु आशीष देन चलाए। आमीन।